गीत बड़ी सन कोनो गीतन का कमी नहीं खे होड़ मचल बा लेकिन कुछ गीत ऐसा बा कि जकरा के लोग सुन ना सकेला कुछ गीत ऐसा बा कि जकरा के सब कोई बैठ के पूरा परिवार के लोग सुन सकेला तनी आवत बिया का बजावता कोनो लड़का के समझाओ दिया अपने लबहर के समझाओ दिया कह दिया कि मान जाना तो बड़ा बेकार हाल हो जाई तोहार का कहलस हारमोनियम बढ़ावत हो सब कहे लड़की कि दुआरा पर शासन जब से आइल बा दुआरा पर शासन जब से आइल बा साचु जान जियर डराइल बा साचु जान जियर डराइल बा अब छोड़ देना कोई मदार हो वांटेड में नाम तो हर आइल बा वांटेड में नाम तो हर आइल बा कि दुआरा पर शासन जब से आइल बा साचो जान जिया डराइल बा अब छोड़ देना समझाओ तारे पगली कि जेल लागे ससुरार केस कागज के पाना मारब खोपड़ी में गोली हमर काका निशाना लड़का कहता ए मारब खोपड़ी में गोली हमर काका निशाना बीट पकड़ा महेश विश्वकर्मा 1 मिनट भैया पूरा लंबा नाम बता के जाते हो तनी फिर से बता दा महेश विश्वकर्मा बारीपुर मंदिर ग्राम लोहरा पंपू सेठ जनरेटर मिस्त्री वाह 100 रुपया में पूरा नाम बोलवा गया बहुत बहुत धन्यवाद बा भैया के काहे का दुआरा पर शासन जब से आइल बा सच जान जिया डराइल बा अब छोड़ देना कोई मदार हो वांटेड में नाम तो हराइल बा वांटेड में नाम तो हराइल बा लड़का कहे मारब खोपड़ी में गोली हमर काका निशाना मारब खोपड़ी में गोली हमर काका निशाना ए तोर मजनुआ रंगदार के तोर मजनुआ रंगदार के खाना दीवाना कैसा लगल अब तोरा आत्मा के शांति मिल गई ना अरे जेल लागे ससुरार केस कागज के पाना जेल लागे ससुरार केस कागज के पाना
अरे वाह वाह वाह। और बिरहा के सुपरस्टार